बर्बाद करत हो। 67 गांव में अगर हर गांव में 2000 नागरिक हे, तो 67 इंटू 2000 कर लो। सारे माता बहनें भाजपा सरकार से नाराज चलत हे और भाजपा सरकार शराब दुकान खोल के अपन सर में पथरा मारत हे। होश में आओ, स्वाहा। टेमरी में दारू बंटी नहीं चाहिए, स्वाहा। सभी माताएं बहनें मिलकर आज महतारी वंदन योजना से दाई मन नहीं पिघलय, दाई मन ह एक बार पिघलिस, दोबारा नहीं पिघलय। टेमरी गांव आदर्श ग्राम है, अगर इतना आदर्श ग्राम करना था तो तुम दारू भट्टी नहीं खोलना था। अब दारू भट्टी खोल तो क्यों आदर्श ग्राम करा रहे? मत करो, ये छीन लो। बस। अपन बच्चा ला विष्णु देव साय हा अब पिलाही का दारू? अउ ना कि वो केवल हमन ओला वोट देथन, ओला हम बनाहन, वो हमन ला नहीं बनाए। वो विष्णु देव साय हा अपन बेटी बेटा ला खुद भी पिला सके, अपन पत्नी पिलाए ना, अपन खुद भी पिए, अपन जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ के कोना कोना ले विरोध प्रदर्शन होवत हे दारू ला लेके। छत्तीसगढ़ के महिला मन के कहना ये हे कि छत्तीसगढ़ म सरकार, आप महतारी वंदन के पैसा ला वापस ले लो, लेकिन दारू ला बंद करो। यही ला लेके टेमरी गांव के मन आज प्रदर्शन करत हावे, यज्ञ करत हावे, शासन प्रशासन ला बुद्धि दे। हमन कहना चाहतन, विष्णु देव साय हा हमर गांव में अगर दारू भट्टी खोलत हे, त हमर मन के बच्चा मन के जिंदगी बर्बाद होथे, हमर खुद के जिंदगी बर्बाद होथे। काबर कि हमर पति दारू पियत हे आज के डेट में, कल के डेट में हमर बच्चा दारू पीही, जो आने वाला भविष्य हे, ओला हमर सरकार हा खराब करत हमर बच्चा मन के। त हमन चाहथन का अपन बच्चा ला विष्णु देव साय हा अब पिलाही का दारू, अउ अपन घर में खोले ना, जब दारू भट्टी खोलत हे त अपन घर में खोले। हमर गांव में हमर छत्तीसगढ़ सरकार हा हमर मन के लिए रखे, ना कि वो केवल हमन ओला वोट देथन, ओला हम बनाहन, वो हमन ला नहीं बनाए। वो विष्णु देव साय हा अपन बेटी बेटा ला खुद भी पिला सके, अपन पत्नी पिलाए ना, अपन खुद भी पिए, अपन खानदान ला पिए, हमर मन के बाल बच्चा ला काबर पियाए बर मरत हे? वो हमर गांव में खोलना ही नहीं चाहिए दारू भट्टी दुकान। अउ खोलही त आज तो हुमन करे हन, यज्ञ करे हन, कल ओकर से ज्यादा ही कुछ करबो हमन हा। सरकार ह नहीं मानही त का करहू आगे? आगे कदम हमन उठाबो, या जहां तक हमन ला जाना चाहिए वहां तक हमन पूरा महिला जाबो, हमर गांव भर के पूरा महिला ही जाबो हमन ह। जतना हो सके हमन पूरा मतलब विरोध करबो। हमर गांव में दारू भट्टी खोलना नहीं चाहिए। पर सरकार तो खोलेच में तुले हे। काबर खोलही? हमन हड़ताल में बैठे हन त काबर बैठे हन? दारू भट्टी हटाए बर तो बैठे हन का? कतना दिन ले अभी हड़ताल करत, कतना दिन हो? 14 दिन हो गए हमन ला हड़ताल में बैठे। 14 दिन में भी एक बार नहीं आए हो हर। के बाद भी नहीं हटाही का? ओकर घर तक जाबो, नहीं तो अपन घर में खोल लेना। भट्टा नहीं देंगे। तो उनको ये सोचना चाहिए कि भट्टी खोलने के पहले जो यहाँ मुखिया बने उनसे पहले राय ले ना। अभी तक कुछ पूछे ना चाछे ना आए, तो कैसे भट्टी खोलने दे देंगे ऑर्डर? सरकार है जब नहीं, सरकार छोड़ो, हम तो खुद ही वो दारू भट्टी खोलेगा ना, हम खुद ही जितनी महिला है वो दारू भट्टी में हम ही लोग बैठेंगे। वो क्या दारू भट्टी खोलेगा? हम खोलने नहीं देंगे, बस इतना है। सरकार जब सत्ता में आइस तब घोषणा पत्र में कहीं पर दारू भट्टी खोले के बात नहीं रहिस हे। नहीं, नहीं, नहीं था। हाँ, हाँ, अभी ये चालू कर रहे हैं कि यहाँ खोलेंगे। नहीं है भाई, टेमरी गांव आदर्श ग्राम है। अगर इतना आदर्श ग्राम करना था तो तुम दारू भट्टी नहीं खोलना था। अब दारू भट्टी खोल तो क्यों आदर्श ग्राम करा रहे? मत करो, ये छीन लो। बस। मोतीलाल साहू जी के बारे में मैं ये कहना चाहता हूँ, पहला दिन जब हमारे यहाँ धरना प्रदर्शन शुरू हो रहिस हे, मोतीलाल साहू यहाँ 100 मीटर की दूरी में भूमि पूजन करिस, धरना प्रदर्शन के ओला जानकारी रहिस, वो धरना प्रदर्शन में नहीं आइस। लगातार 14 दिन से हम कोशिश करत हन कि मोतीलाल साहू जी ला ये चीज के जानकारी होवय, आके हमर सुविधा ल देखय, वो दारू भट्टी बंद के आदेश देवय, मगर मोतीलाल साहू ला अलग-अलग प्रकार से जानकारी मिले के बावजूद वो हमर गांव के भलाई के बारे में नहीं सोचत हे। आज वही कड़ी में हम मोतीलाल साहू ला होश में लाए बर, विष्णुदेव सरकार ला होश में लाए बर हमर आहुति यज्ञ करे हन। अब एकर से हमला उम्मीद हे कि मोतीलाल साहू जी सुत के उठही अउ हमर गांव के भलाई बर सोचही। मोतीलाल साहू जी, आपसे यही हमर रिक्वेस्ट हे कि हमर गांव के भलाई सोचो, युवा ला बचाओ, शराब दुकान मत खोलो हमर टेमरी में। एकर बाद भी सरकार ह शराब दुकान खोलही त का करही? एकर बाद अगर शराब दुकान खोलिस तो मैं आपके चैनल के माध्यम से ये कहना चाहता हूँ, ये वीआईपी रोड के घेराव मैं करहूँ, ओकर लिए मोला जेल जाना होही, मैं जेल जाहूँ। शराब दुकान के लिए जो हद तक हमर माता बहन हमर साथ हे, हमर दाई मन हमर साथ हे, हमन शराब दुकान ला तोड़फोड़ करे बर भी जरूरत पड़ही, हम कर देबो, मगर हम दारू भट्टी नहीं खोले ल देन। महतारी वंदन योजना के पैसा ल बढ़ा दिही, तब भी का यही प्रदर्शन चलत रही? आज महतारी वंदन योजना से दाई मन नहीं पिघलय, दाई मन ह एक बार पिघलिस, दोबारा नहीं पिघलय। अब 67 जो नया शराब दुकान, 67 जो नया शराब दुकान है, मतलब 67 गांव बर्बाद करत हो। 67 गांव में अगर हर गांव में 2000 नागरिक है, तो 67 इंटू 2000 कर लो। सारे माता बहनें भाजपा सरकार से नाराज चलत हे और भाजपा सरकार शराब दुकान खोल के अपन सर में पथरा मारत हे। हमको ना महतारी वंदन ना भी नहीं चाहिए, ना उसका पैसा नहीं चाहिए। हमारे यहाँ दारू भट्टी होना नहीं। और एक तो क्या है, वो चावल दे रहा है, वो चावल भी नहीं चाहिए हमको। हमारे बच्चे लोग कमाएंगे और खाएंगे, 1 किलो लाके खाएंगे। कुछ चीज की जरूरत नहीं है हमारे इधर, दारू भट्टी नहीं होना, बस यही जरूरत है। नहीं होना है। नहीं होना है। हाँ, कोई जगह आसपास में नहीं होना चाहिए, आसपास में नहीं होना चाहिए। आप देख रहे हैं छत्तीसगढ़ में, हमारे छत्तीसगढ़ में अपराध बढ़ रहा है। या तो लोग नशा करने के लिए चोरी कर रहे हैं, या नशा करने के बाद चोरी कर रहे हैं। और छत्तीसगढ़ में जितना भी अपराध बढ़ रहा है, महिलाएं बहनें सुरक्षित नहीं है, लोग जगह जगह बैठ के दारू पी रहे हैं। तो ये सब कब से हो रहा है? जब से बीजेपी सरकार आई है। तो महिलाओं के साथ बलात्कार, रेप, छेड़खानी सब लोग नशे की हालत में कर रहे हैं। तो यहाँ पे दारू भट्टी, आदर्श ग्राम टेमरी कहा जाता है, इस आदर्श ग्राम के आदर्शों की धज्जियां उड़ा रही है बीजेपी सरकार। तो यहाँ पे शराब भट्टी ना ही खुली और ना ही हम खोलने देंगे। या दारू भट्टी आप सामने खोल रहे हो, आपको अगर देना है तो आप रोजगार दो। अगर इंसान कमाएगा खाएगा तो वो पिएगा ही नहीं। आप दारू भट्टी भी खोल रहे हो, आप इनको रोजगार भी नहीं दे रहे हो। वाली जनता पीती है तो आपने तो उनके लिए दे रखा है ना कई जगह शराब दुकान। आप बढ़ा के क्या जताना चाह रहे हैं? बढ़ा के क्यों हमें अंधकार में डुबोना चाह रहे हैं शराब पिला पिला के? आप शराब दुकान मत बढ़ाइए। जब कांग्रेस का समय था तो यही भाजपा सरकार की महिलाएं विरोध प्रदर्शन कर रही थी, लेकिन आज भाजपा सरकार की महिलाएं विरोध क्यों नहीं कर रही है जब उनकी सत्ता है? भाजपा तो पहली बात, भाजपा के जो कार्यकर्ता है ना, वो बुरे का विरोध कभी नहीं करते। हम रायपुर ग्रामीण में रहते हैं। पिछले टाइम जब रायपुर ग्रामीण में शराब दुकान थी, तब हम कांग्रेस के होने के बावजूद जाके विरोध करके शराब दुकान हटाए हैं। भाजपा कभी विरोध नहीं करता अपने खुद के लिए, भाजपा लड़ता नहीं है कभी। वो सिर्फ क्या करता है, उसको व्हाट्सएप यूनिवर्सिटी से जो ज्ञान प्राप्त होता है, उसी ज्ञान को वो जनता के बीच परोसता है, उसके अलावा उनको कुछ नहीं पता। और जो आप बोल रहे हैं, और शराब दुकान जो पहले भी थी, शराब दुकान को हमने हटाया है। हमारी सारी माताएं बहनें जाके वहाँ महीने भर तक धरना प्रदर्शन किए। हमारे बाबूजी आदरणीय श्री सत्यनारायण शर्मा जी विधायक थे, शुरू दिन आकर उन्होंने कह दिया था कि मैं आपके लिए लड़ूंगा, जबकि भाजपा सरकार रमन सिंह की थी, विधायक आदरणीय श्री सत्यनारायण शर्मा जी थे। आज तो सरकार विष्णुदेव साय की है और विधायक भी मोतीलाल साहू जी हैं। तो आखिर कारण क्या है? मोतीलाल साहू जी चाहे तो एक फोन में विष्णुदेव साय को फोन करे, विष्णुदेव साय जबकि आबकारी मंत्री है, चाहे तो 2 मिनट का काम है, बंद हो जाएगा। भट्ठी बंद होही त खुदे पीने वाला मन कम करही, कंट्रोल करही दारू पिए बर। अउ दारूच भट्ठी खुलही त तो दारू पिए बर चालूच करही सब। बच्चा मन ह स्कूल जात नहीं जात, ते मन ह पूरा दारूच पिए बर लग जही बच्चा मन ह। अउ का चाहत हे? स्कूल खोलतीस मस्त, अउ कुछु खोलतीस, त दारू भट्ठा खोले से का मिलही? कुछ नहीं मिले। लड़का मन, लइका मन पूरा बिगड़ही, बाल बच्चा मन पूरा बर्बादी होही। आदमी मन ह, माँ बाप मन ह कमाए बर जाथे, बच्चा मन अइसने घूमत हे, पढ़त भी नहीं हे। कतको बच्चा मन ते मन ह काम में जा, ते मन अउ दारू मउहा पीही। सरकार ला सोचना चाहिए। आज 15 दिन हो गए हमला धरना बैठे, आदर्श गांव हरे, तीर पास पास में स्कूल ये हे, आज लोग लइका पूरा बिगड़त हे, देखना चाहिए। तो हमन नहीं ये होवन, खोलन नहीं देवन। वो भट्टी खोलने नहीं देवन। मत दी, हमला लालच नहीं है। चावल मत दे, ना पैसा मत दे, न कुछ मत दे। 1000 पैसा दे के लालच दे दिस, लालच दे के आज दारू भट्ठा खोलावत हे। 1000 में तो सब्जी नहीं आवत हे बहिनी, तो हमन ह 1000, 10,000 दी तभो कुछ नहीं हो सके। तो वो हमन ला 1000 नहीं चाहिए, 1000 हमन ला नहीं चाहिए, लेकिन हमर टेमरी गांव में हमन ला दारू भट्टी नहीं चाहिए। हमन ला दारू भट्टी से पूरा गांव बिगाड़ होवत हे, बहन बेटी सबके बिगाड़ होवत हे, ये सब हमन ला नहीं चाहिए। तो भी बोलत हन, सरकार आज भी नहीं है यहाँ, 15 दिन हो गए, आना चाहिए ना, मुकर दे पूरा, ये कर दी सब दारू भट्टी खोलवाए बर एकदम। आप मन आवेदन दे रहे हो? हाँ, दे हे। यहाँ के जो विधायक है, ओकर पास गे रहे हो आप? हाँ, गे रहिस हे, मैं तो नहीं गे रहे, फिर गे रहिस हे, तो आश्वासन दे के तुमन ह धरना में बैठो, ऐसे के तब ये धरना में बैठा। आज तक ले हम 15 दिन हो गए आज, फिर अभी एक दिन महोदय जी नहीं आए, विधायक जी आए। एकर बाद का करबो? का करबो, नहीं, एक तब तक धरना में बैठबो, चाहे बंद कराबो, चाहे दारू भट्टी बंद करे ल पड़ही ओला। तीर में का डूमर तरई है, तोर बर्रसी है, पूरा ये जगह दारू पूरा यहे छे। त पास में खोलना चाहत भाई, अउ पास में दे रहे है, स्कूल है, स्कूल बढ़िया खोला है, 8वीं तक है, 12वीं तक खोला है, डॉक्टरी खोला है, अउ कुछ भी खोला है, का दारू भट्टी हर, अउ अतका इलाका में छत्तीसगढ़ में होना चाहिए, पूरा बंदे कर दे, 1000 दे तो ओहू ल मत देवे, हम स्वीकारत हन सब, सब महिला स्वीकारत हन। गुरुदेवाय स्वाहा, ओम भैरवाय स्वाहा, ओम हनुमंताय स्वाहा, स्वाहा, विधायक मोतीलाल स्वाहा, दारू भट्टी स्वाहा। मोतीलाल स्वाहा, मोतीलाल स्वाहा, मोतीलाल स्वाहा, विष्णुदेव साय स्वाहा, विष्णुदेव साय स्वाहा, बृजमोहन अग्रवाल स्वाहा, बृजमोहन अग्रवाल स्वाहा, वाले स्वाहा, रायपुर ग्रामीण को मदिरा का भंडार बनाने वाले स्वाहा, टेमरी में शराब दुकान खोलने वाले स्वाहा, मोतीलाल साहू स्वाहा, मोतीलाल साय होश में आओ स्वाहा, टेमरी में दारू भट्टी नहीं चाहिए स्वाहा। सभी माताएं बहनें मिलकर बोलो, मोतीलाल साहू मुर्दाबाद, मोतीलाल साहू होश में आओ, मोतीलाल साहू होश में आओ, मोतीलाल साहू होश में आओ। मोतीलाल साहू मुर्दाबाद। मोतीलाल साहू होश में आओ, होश में आके काम करो, होश में आके काम करो, दारू भट्टी बंद करो, दारू भट्टी बंद करो। दारू भट्टी बंद करो। बंद करो, बंद करो। शासन तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। शासन तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। जिला प्रशासन होश में आओ। होश में आओ, होश में आओ। दारू भट्टी बंद करो। बंद करो, बंद करो। फूल नहीं चिंगारी है, फूल नहीं चिंगारी है। शासन तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। शासन तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। नारी शक्ति जिंदाबाद, नारी शक्ति जिंदाबाद।